तुका सांडी तरी हांव सांडचो ना तुका हर मनीस तुका करिताना तरी अनाथूनय म्हाका आवयचे कुशींत आसतना हांवें तुका विसला हाताचेर या म्हज्या तुजें नांव लिखलां नांव तुजें लिखलां आवयचे कुशींत आसतना हांवें तुका विसला हाताचेर या म्हज्या तुजें नांव लिखलां नांव तुजें लिखलां हो संवसार तुका सांडी तरी हांव सांडचो ना तुका हर मनीस तुका करिताना तरी अनाथूनय म्हाका सांडीत गी एक आवय नेणट्या बाळाक आपल्या आवय सांडी तरी हांव सांडी सोना हांव सांडी सोना सांडीत गी एक आवय नेणट्या बाळाक आपल्या आवय सांडी तरी हांव सांडी सोना हांव सांडी सोना हो संवसार तुका सांडी तरी हांव सांडचो ना तुका हर मनीस तुका करिताना तरी अनाथूनय म्हाका आणि सदैव फळ तुझे खुशीचे जेसू महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक नियाळी आमी तुमचे मिस्टर पयलो मिस्टर स्वामी जेजू मळ्यान मागतना रगत घालता आमच्या बाबा सर्गीच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज आमकां येवं आमचो दिसपडटो ग्रास आमकां दी आनी आमी आमचे आमची पातकां बगोस आनी आमकां आणि सदैव
फळ तुझे खुशीचे येशू भगवंती मरियेदाचे माये अनन्याधिकार कथायंच्या मरणाच्या नमान मरिये कृपेन वरले स्वामी तुझे संगता आणि सदैव फळ तुझे खुशीचे येशू भगवंती मरियेदाचे माये अनन्याधिकार कथायंच्या मरणाच्या नामे नमान मरिये कृपेन वरले स्वामी तुझे संगता प्रियामितर तू सदैव आणि सदैव फळ तुझे खुशीचे येशू भगवंती मरियेदाचे माये अनन्याधिकार कथायंच्या मरणाच्या नामे नमान मरिये कृपेन वरले स्वामी तुझे संगता प्रियामितर तू सदैव आणि सदैव फळ तुझे खुशीचे येशू भगवंती मरियेदाचे माये अनन्याधिकार कथायंच्या मरणाच्या नामे नमान मरिये कृपेन वरले स्वामी तुझे संगता प्रियामितर तू सदैव आणि सदैव फळ तुझे खुशीचे येशू भगवंती मरियेदाचे माये अनन्याधिकार कथायंच्या मरणाच्या नामे नमान मरिये कृपेन वरले स्वामी तुझे संगता प्रियामितर तू सदैव आणि सदैव फळ तुझे खुशीचे येशू भगवंती मरियेदाचे माये अनन्याधिकार कथायंच्या मरणाच्या नामे नमान मरिये कृपेन वरले स्वामी तुझे संगता प्रियामितर तू सदैव आणि सदैव फळ तुझे खुशीचे येशू भगवंती मरियेदाचे माये अनन्याधिकार कथायंच्या मरणाच्या नामे नमान मरिये कृपेन वरले स्वामी तुझे संगता प्रियामितर तू सदैव आणि सदैव फळ तुझे खुशीचे येशू भगवंती मरियेदाचे माये अनन्याधिकार कथायंच्या मरणाच्या नामे नमान मरिये कृपेन वरले स्वामी तुझे संगता प्रियामितर तू सदैव आणि सदैव फळ तुझे खुशीचे येशू भगवंती मरियेदाचे माये अनन्याधिकार कथायंच्या मरणाच्या नामे नमान मरिये कृपेन वरले स्वामी तुझे संगता प्रियामितर तू सदैव आणि सदैव फळ तुझे खुशीचे येशू भगवंती मरियेदाचे माये अनन्याधिकार कथायंच्या मरणाच्या नामे महिमा भगवत आणि पिता आणि पवित्र आत्म्यात आणि निरंतर
सगळ्या बाजून जरबाजांनी मागतात आमचे बाबा तुझींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुझे कुशीन सकाळ जाता तुझे संवसारांत जावं आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक कुशीता तशें आमची पदकां भोगोस आनी आमकां धाडलें पडोवन दिवं नाका वायट तरेन आमकां निवार समान बरे गुपेन बरे समीचे सरकार तुझे आमचे तुमचो देव आमचो देव पॉट भगवती मरिये देवाची माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या घडी आमेन समान बरे गुपेन बरे समीचे सरकार तुझे आमचे तुमचो देव आमचो देव पॉट भगवती मरिये देवाची माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या घडी आमेन समान बरे गुपेन बरे समीचे सरकार तुझे आमचे तुमचो देव आणि सदैव पॉट तुझ्या कुशीन भगवती मरिये देवाची माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या घडी आमेन समान बरे गुपेन बरे समीचे सरकार तुझे आमचे तुमचो देव आणि सदैव भगवती मरिये देवाची माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या घडी आमेन समान बरे गुपेन बरे समीचे सरकार तुझे आमचे तुमचो देव आणि सदैव पॉट तुझ्या कुशीन भगवती मरिये देवाची माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या घडी आमेन समान बरे गुपेन बरे समीचे सरकार तुझे आमचे तुमचो देव आणि सदैव पॉट तुझ्या कुशीन भगवती मरिये देवाची माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या घडी आमेन समान बरे गुपेन बरे समीचे सरकार तुझे आमचे तुमचो देव आणि सदैव पॉट तुझ्या कुशीन भगवती मरिये देवाची माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या घडी आमेन समान बरे गुपेन बरे समीचे सरकार तुझे आमचे तुमचो देव आणि सदैव पॉट तुझ्या कुशीन भगवती मरिये देवाची माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या घडी आमेन समान बरे गुपेन बरे समीचे सरकार तुझे आमचे तुमचो देव आणि सदैव पॉट तुझ्या कुशीन भगवती मरिये देवाची माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या घडी आमेन समान बरे गुपेन बरे समीचे सरकार तुझे आमचे तुमचो देव आणि सदैव पॉट तुझ्या कुशीन भगवती मरिये देवाची माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या घडी आमेन महिमा बापान पुत्र आणि पवित्र आत्म्या जशी आणि तशी आता आणि सदा सर्वदा आमेन आमची पातळी आमकां मोक्षी प्रेम कोणाच्या उज्यातले आमकां निवार सोने सत्या सडकां तुजी काकोटीची अधिकार असल्या सरकार ओणहाय सासना सोडी शेव सर्वेश कोरा
गोपाळ तुझ्या सासनी शेडावय प्रकाशाचे पागय तुझ्या गोपाळावय हे माता सौम्या परतून तू घे माता घे गोपाळ तुझ्या घे माता सौम्या परतून तू घे माता घे गोपाळ तुझ्या तिसरं विस्तर जमीन तुझ्या मस्तकात काढ्याचो मुकुट सांगतात आमच्या बाबा सर्गीच्या तुझे नाव पवित्र तुझे राज कायम तुझी खुशी सरकार जाता तशी संसारात जाव नमान वरी कृपे गोरले स्वामी तुझे सांगता स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव त्या खुशीचे जेसो नमान वरी कृपे गोरले स्वामी तुझे सांगता स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव त्या खुशीचे जेसो नमान वरी कृपे गोरले स्वामी तुझे सांगता स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव त्या खुशीचे जेसो नमान वरी कृपे गोरले स्वामी तुझे सांगता स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव त्या खुशीचे जेसो नमान वरी कृपे गोरले स्वामी तुझे सांगता स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव त्या खुशीचे जेसो नमान वरी कृपे गोरले स्वामी तुझे सांगता स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव त्या खुशीचे जेसो नमान वरी कृपे गोरले स्वामी तुझे सांगता स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव त्या खुशीचे जेसो नमान वरी कृपे गोरले स्वामी तुझे सांगता स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव त्या खुशीचे जेसो नमान वरी कृपे गोरले स्वामी तुझे सांगता स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव त्या खुशीचे जेसो नमान वरी कृपे गोरले स्वामी तुझे सांगता स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव त्या खुशीचे जेसो बापा गणी पुत्र गणी पवित्र
वासाय बीन आमची माय राखोंदी आसा सदाय सुस्वागत तुमच्या कामकाज सरकार सैलीतय सरासतली आमकां ती सरमेळटली जावचो ना आमचे थंय वेगळासार जियेतल्या आमी सासना थंय जियेतल्या आमी सासना थंय जियेतल्या. चवथो मिस्टर समितेचो कारभार बरोबर पर्यंत पुलीस वावर घेता. आमचे बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुजे कशी सकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडटो त्रास आज आमकां दी आनी आमचे सुटलेल्यांक बक्षिताव तशेंच आमी पातकां भोगोस आनी आमकां गाडे म्हणून दिवं नाका पूण वायटांतले आमकां निवार. आमेन. मान बरे तुझे बरले तुझे सांगाता तुझे आमी ते तुमचो देव आमचे देव पावल तुजे कशीचे भगवती मरिये देवाची माये आमकां पापयां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळी. आमेन. मान बरे तुझे बरले तुझे सांगाता तुझे आमी ते तुमचो देव आमचे देव पावल तुजे कशीचे भगवती मरिये देवाची माये आमकां पापयां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळी. आमेन. मान बरे तुझे बरले तुझे सांगाता तुझे आमी ते तुमचो देव आमचे देव पावल तुजे कशीचे भगवती मरिये देवाची माये आमकां पापयां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळी. आमेन. मान बरे तुझे बरले तुझे सांगाता तुझे आमी ते तुमचो देव आमचे देव पावल तुजे कशीचे भगवती मरिये देवाची माये आमकां पापयां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळी. आमेन. मान बरे तुझे बरले तुझे सांगाता तुझे आमी ते तुमचो देव आमचे देव पावल तुजे कशीचे भगवती मरिये देवाची माये आमकां पापयां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळी. आमेन. मान बरे तुझे बरले तुझे सांगाता तुझे आमी ते तुमचो देव आमचे देव पावल तुजे कशीचे भगवती मरिये देवाची माये आमकां पापयां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळी. आमेन. मान बरे तुझे बरले तुझे सांगाता तुझे आमी ते तुमचो देव आमचे देव पावल तुजे कशीचे भगवती मरिये देवाची माये आमकां पापयां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळी. आमेन. मान बरे तुझे बरले तुझे सांगाता तुझे आमी ते तुमचो देव आमचे देव पावल तुजे कशीचे भगवती मरिये देवाची माये आमकां पापयां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळी. आमेन. मान बरे तुझे बरले तुझे सांगाता तुझे आमी ते तुमचो देव आमचे देव पावल तुजे कशीचे भगवती मरिये देवाची माये आमकां पापयां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळी. आमेन. मान बरे तुझे बरले तुझे सांगाता तुझे आमी ते तुमचो देव आमचे देव पावल तुजे कशीचे भगवती मरिये देवाची माये आमकां पापयां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळी. आमेन. पाणी पुत्र आणि पवित्र जशी आदी तशी आता आणि सदा सर्वदा. आमेन. आमची माता आमकां भोगली हे कोणाच्या उजाडले आमकां निवार सोमे सज्ञा सर्वांत तुझी काकुळटीची अधिगत आसल्या सरकार
Amata, Sri Amita, Tulsadev, Amsade, God, Japushi, Jesus,
भितर तू सदैव आणि सदैव वाढ तुझ्या खुशीचे जेजू नमान मरिये कृपे गुरुले सुमी तुझे सहाता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव वाढ तुझ्या खुशीचे जेजू नमान मरिये कृपे गुरुले सुमी तुझे सहाता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव वाढ तुझ्या खुशीचे जेजू नमान मरिये कृपे गुरुले सुमी तुझे सहाता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव वाढ तुझ्या खुशीचे जेजू नमान मरिये कृपे गुरुले सुमी तुझे सहाता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव वाढ तुझ्या खुशीचे जेजू नमान मरिये कृपे गुरुले सुमी तुझे सहाता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव वाढ तुझ्या खुशीचे जेजू नमान मरिये कृपे गुरुले सुमी तुझे सहाता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव वाढ तुझ्या खुशीचे जेजू महिमा बाबा गणी पुत्रा गणी पवित्र आत्म्याचा ये मोजा जेजू आमची माता कांबोसी ये गोडाच्या उजाडे आमकारी वार सोमे सत्म्या सरदम तुझी आपुलकीची अधिकच असल्या सर्वात मोलाय सासना सोविशेव सर्वेस पोरात आकारावय आणि निरंतर प्रकाश ताजे वाकय सासना सोविशेव सर्वेस पोरात आकारावय आणि निरंतर प्रकाश ताजे वाकय संती तुका नावी पडल्या मोगाळ भावाका देव स्मग्न कागुळ कर्मूळ सोम्या व्राता कागुळ करतोदाची कागुळ तिच्या मोगा दर्या
मारणी काकुळतीचे माये आमच्या जीवा आम्हाला आणि भरोशा आम्ही उलो माता आणि बंदेची येळीची बळगा ह्या लोकांच्या पणाचा आजकाल सोनं आम्ही दान करता तर तो आमचे शेकाये काकुळतीचे तळे आमचे एक करती आणि या प्रत्यक्षा उपरांत ज्या दिवशीचे सगळे मोड तुझे आमचा दरगळे भगवती देवाचे बाई आम्हापासून विनंती कर ख्रिस्ताच्या बसवण्या कामी पाऊस आमच्या जाते स्वामी आका कुलतामची कर स्वामी आका कुलतामची कर ख्रिस्ता आका कुलतामची कर ख्रिस्ता आका कुलतामची कर स्वामी आका कुलतामची कर स्वामी आका कुलतामची कर ख्रिस्ता आई कमका ख्रिस्ता आई कमका ख्रिस्ता दयेन आई कमका ख्रिस्ता दयेन आई कमका सर्किंच्या देवा बापा देवा पुता संसाराच्या तारोका देवा पवित्र रत्न्या अतिसीमा त्रिदादी एकाच देवा भगवती मरिये भगवती देवाचे माये भगवती अंकुवारीचे अंकुवारी ख्रिस्तचे माये पवित्र सभेचे माये काकुळतीचे माये देव कृपेचे माये भरवशाचे माये भाऊ नितळी माये भाऊ निष्कळवंती माये कथनातले माये आपूट माये मोगा पात्र माये विचित्र माये सुबोधिनी माये रत्नाचे माये सर्वंडराचे माये भौषणी अंकुवारी माना पात्र अंकुवारी बलगटून फवजल्ले अंकुवारी बदवेदार अंकुवारी दयाळी अंकुवारी विश्वासी अंकुवारी नीतीच्या आरशा जाणवायेच्या शियासना आमच्या संतोषाच्या कारणा आत्मिक पलंगणा मान फवजल्ल्या पलंगणा भक्तीच्या अपरिमित पलंगणा गुप्त गुलोबा दाविदाच्या बुर्जा गाड्याच्या बुर्जा सुवर्णाच्या मंदिरा सल्ल्याच्या आरका सर्गीच्या दारवट्या पाट्याफाराच्या नेकेत्रा विदेस्तंचे बलायके पाटक्यांच्या आसऱ्या हळांतरकारांचे शेकाये विदेस्तंचे बुजावणे निस्तवांच्या आधारा बडव्यांचे राणीये पात्रियार्कांचे राणीये रावादींचे राणीये अपस्तलांचे राणीये मार्थिरांचे राणीये कन्फेसरांचे राणीये अंकुवारींचे राणीये रमेश भक्तांचे राणीये सैबाच्या कथा वेदगर्भी समोरले राणीये सर्गी घेतले राणीये ओ पवित्र रोजाळीचे राणीये कुटुंबाचे राणीये समाधानाचे राणीये देवाचे शरीये संसाराचे पाप काढतले देवाचे शरीये संसाराचे पाप काढतले देवाचे शरीये संसाराचे पाप काढतले भगवती देवाचे माये आम्हापासून विनंती कर Amen.
आणि पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्ता पंचायतीला पुत्र आमच्या सुनिया तो पवित्र ज्ञानवरील गर्भेसमोर अमुकार मध्ये काम करमलो सुरतकाल त्याने गसुसले तथा संसार करलो तो मेलो अंतकानी गेलो तो मेल्यामध्ये जेवलो तिसऱ्या दिवसा मेल्यात तो जीवन जलो सरकार सोडलो सर्वोदया देवाच्या तेव्हा जन्मेतांची गोष्टी करून घेतलो सत्वंता पूर्णत्या भक्तांचो येतात आत्माचे मोक्षाने पुढीचे जीवनपण ससनाचे जीवित आमेन. आमच्या बापा सतीच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमचायो तुझी खुशी सरकार जाता तशीच संसारांचा आमचे सुरेला नामांमध्ये एकूण पेन भरले सोनी तुझे सांगता स्त्रिया भितर तीन सदै आणि सदैव फळ तुझे खुशीचे जेसू महिमा बापा आणि पुता आणि पवित्र आत्म्या ससनाच्या बापा तुझ्या मोगाच्या पुताची आमच्या सोनिया आणि सर्वतरा जेजू ख्रिस्ताची धर्म आणि देवपण आमच्या पत्काच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्काच्या परिपणासह जेजूच्या कठीण कष्टाचा पाशावांगारी वाल आमच्या आणि सगळ्या संसाराची कापडूक कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावांगारी वाल आमची आणि सगळ्या संसाराची कापडूक कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावांगारी वाल आमची आणि सगळ्या संसाराची कापडूक कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावांगारी वाल आमची आणि सगळ्या संसाराची कापडूक कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावांगारी वाल आमची आणि सगळ्या संसाराची कापडूक कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावांगारी वाल आमची आणि सगळ्या संसाराची कापडूक कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावांगारी वाल आमची आणि सगळ्या संसाराची कापडूक कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावांगारी वाल आमची आणि सगळ्या संसाराची कापडूक कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावांगारी वाल आमची आणि सगळ्या संसाराची कापडूक कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावांगारी वाल आमची आणि सगळ्या संसाराची कापडूक कर. ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता आम्हाला आमच्या आणि सगळ्या संसाराची कापडूक कर. ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता आम्हाला आमच्या आणि सगळ्या संसाराची कापडूक कर. ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता आम्हाला आमच्या आणि सगळ्या संसाराची कापडूक कर. ससनांच्या बापा आमच्या कापलेता तुझ्या देख मगाच्या पुताची आमच्या सोन्याला जेजू ख्रिस्ताची पुढानी रगा आत्मा आणि देवपण आमच्या पालकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पालकांच्या परिपणापासून जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावांगारी पाप आमच्या आणि सगळ्या संसाराची कापडूक कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावांगारी पाप आमच्या आणि सगळ्या संसाराची कापडूक कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावांगारी पाप आमच्या आणि सगळ्या संसाराची कापडूक कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावांगारी पाप आमच्या आणि सगळ्या संसाराची कापडूक कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावांगारी पाप आमच्या आणि सगळ्या संसाराची कापडूक कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावांगारी पाप आमच्या आणि सगळ्या संसाराची कापडूक कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावांगारी पाप आमच्या आणि सगळ्या संसाराची कापडूक कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावांगारी पाप आमच्या आणि सगळ्या संसाराची कापडूक कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावांगारी पाप आमच्या आणि सगळ्या संसाराची कापडूक कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावांगारी पाप आमच्या आणि सगळ्या संसाराची कापडूक कर. ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता आमच्या आणि सगळ्या संसाराची कापडूक कर. ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता आमच्या आणि सगळ्या संसाराची कापडूक कर. ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता आमच्या आणि सगळ्या संसाराची कापडूक कर. ससनाच्या बापा तुझा प्रेता तुझ्या मुखा पुता
संसाराची आमच्या तुम्ही आजीचे ख्रिस्ताची पूर्ण आत्मा आणते पण आमच्या सगळ्या संसाराच्या भक्तांच्या परिपणापासून येशूच्या कठीण कष्टाच्या पाशावर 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 देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता आम्हाला आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूर कर हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता आम्हाला आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूर कर हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता आम्हाला आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूर कर प्रार्थनाच्या बाप्पा अंधकारता तुझ्या पिताची आमच्या तुम्ही आजी ख्रिस्ताची पूर्ण आत्मा आणि दे पण आमच्या सगळ्या संसाराच्या भक्तांच्या परिपणापासून निधीच्या कडेकडेच्या पच्या परिपात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूर कर निधीच्या कडेकडेच्या पच्या परिपात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूर कर निधीच्या कडेकडेच्या पच्या परिपात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूर कर निधीच्या कडेकडेच्या पच्या परिपात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूर कर निधीच्या कडेकडेच्या पच्या परिपात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूर कर निधीच्या कडेकडेच्या पच्या परिपात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूर कर निधीच्या कडेकडेच्या पच्या परिपात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूर कर निधीच्या कडेकडेच्या पच्या परिपात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूर कर निधीच्या कडेकडेच्या पच्या परिपात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूर कर निधीच्या कडेकडेच्या पच्या परिपात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूर कर हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता आम्हाला आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूर कर हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता आम्हाला आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूर कर हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता आम्हाला आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूर कर साताच्या बाप्पा कृष्णाच्या बाबा हाव तुका भेटैका तुझ्या आणि मोगाच्या फुलाची आमच्या सौम्या आणि सडगोंडाराची सुख्रिस्ताची उडानी रगत आत्मा आणि देव पण आमच्या बातकांच्या आणि सगळ्या संसाराच्या बातकांच्या
तुझे परवसना दैविक आकृती देवाच्या संपूर्णपणा तुझे परवसना दैविक आकृती आटापून नजूदल्या मिस्तेरा तुझे परवसना दैविक आकृती त्रिएक देवाचा उमाळलेल्या जरी तुझे परवसना दैविक आकृती मनुष्याच्या वा देवदूतांच्या समजूनेक निकोडला तुझे परवसना दैविक आकृती जाचे ताव जीवनी संतोष उमाळता तुझे परवसना दैविक आकृती सर्गाप्रास बऱ्या तुझे परवसना दैविक आकृती गुणा आणि अजपा करतल्या तुझे परवसना दैविक आकृती अख्खे विश्व आटापच्या तुझे परवसना दैविक आकृती जेजुतई ह्या संसारी देवल्या तुझे परवसना दैविक आकृती जेजूच्या काळजाच्या उक्त्या गायांतल्या वावुल्या तुझे परवसना दैविक आकृती आम्हा पात्यागाती जेजूच्या काळजात उमाळो नसच्या तुझे परवसना दैविक आकृती पवित्र एवकारिस्तान गुंड बरो नसच्या तुझे परवसना दैविक आकृती पवित्र सभा घडल्यात आटापलेले तुझे परवसना दैविक आकृती पवित्र स्नानाच्या संस्कारांत दिसच्या तुझे परवसना दैविक आकृती जेजूच्या कृपेन पवित्र कोण लाभवच्या तुझे परवसना दैविक आकृती जिणी वर आमचे सवे आसच्या तुझे परवसना दैविक आकृती मरणावेळी आमकां पोटलून धरतल्या तुझे परवसना दैविक आकृती आमच्या जिणेच्या हरेका घडये मेळच्या तुझे परवसना दैविक आकृती आमकां यंगपणांतले राखतल्या तुझे परवसना दैविक आकृती धारून पाटक्यांक मोवाळावच्या तुझे परवसना दैविक आकृती आमच्या भक्तांक विस्मीत करतल्या तुझे परवसना दैविक आकृती देवाच्या आटापून जायनातल्या गुटा तुझे परवसना दैविक आकृती आमकां किरकोळांतले उस्कांच्या तुझे परवसना दैविक आकृती संतोषाच्या आणि उल्हासाच्या आरंभा तुझे परवसना दैविक आकृती आमकां कांयच नातल्यांतली अस्तित्व घडयल्या तुझे परवसना दैविक आकृती देवाच्या सर्व कामांनी दिसून येवच्या तुझे परवसना दैविक आकृती देवाच्या कामाच्या पुरवा तुझे परवसना दैविक आकृती जाचे तई आम्ही सर्व बुडून आसाव तुझे परवसना दैविक आकृती खटीभरीत काळजाचे सवकासाये तुझे परवसना दैविक आकृती निराश मोक्षच्या आत्म्याच्या एकाच भरवशा तुझे परवसना दैविक आकृती भियामध्ये शांती समाधान दिवच्या काळजाचे बुजावणे तुझे परवसना दैविक आकृती भगवत आत्म्यात उल्हासान भरच्या तुझे परवसना दैविक आकृती बरवसस नामन आशा खटल्यारी बरवसो उपजैतल्या तुझे परवसना ये जेसू सुसरदाम तुवे तुझ्या आकृतीच्यो जरे स्पर्शशी देवले एक आकृतीच्या भंडारा तुझ्या आकृती अख्ख्या मनुष्याकुळात उदरंडपांनी जेजूच्या काळजात वाढल्या रक्ता आणि उदका तुझे राम परवसना आमेन Krishna
सप्तकाच्या निमाण्या दिसांनी आम्ही असावं सोम्याच्या 7 सप्तांची भक्त निराळ आम्ही निराळच्या आत्म्यासाठी मागे पान 2.2 देवा तुझे कुंके किए सुनिया मका पुरो करून पुस्तक महिमा बापा गणी पुता गणी पवित्र आत्म्या दशयानी दशयाता आणि सदा सर्वता आमेन सत्वंता देवा सर्वोदया बापा सदा आणि नित्य विचार असणारा आणि येशू ख्रिस्ता त्याच्या एकला सुद्धा आमच्या सुनिया वैराग्यावरील गर्भित समोर आमका मध्ये जन्मलो मिलतका गणे कसोते नका उसार जोडलो तो मेल्यामध्ये देवलो तिसऱ्या दिवसा मेल्यांको जीवन जगलो सरकार जगलो सर्वोदया देवाचा मेल्यांचे मंजुरी करून वाटलो सत्मंता पवित्रज्ञा पक्षाने पुढीचे जीवन कोण कृष्णाचे देवी आमेन बापा तांकां तूं बक्षी आपूण कितें करता हांव पडलें तें नेणा पुरी सभावानो खालवार दोंगराच्या तुदयेर पावतास आमच्या सोम्याक तुळसार किळावंक शिवाय तुळसार किळावंक शिपाई मुखार सरता पुरीस दर्डीर दवरन सोम्याक ताचेर न्हिदोवंक सोदता न्हिदोवंक सांगता घोड्या शिडये पर्यंत तो निघता आनी आपणाचे हात किळावंक दिता शिपाई ताचे हात गोळान ओडून धरतात पयलो उजवो मागीर दावो आनी तांकां किळे मारता उपरांत पुलीस उबो करता दोगां आपल्या दाखय एकल्याक ताच्या उजव्याक आनी एकल्याक दाव्याक कुरसायता निब्बर आकलासा मदें जेजू म्हणटा बापा तांकां बक्षी आपूण कितें करता म्हणलें तें नेणा आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र तुझे राज्य आमकां येवं तुझी कशी सगळ्यात जाता तशी संवसारांत जावं आमचो दिसपट्टो आज आमकां दी आनी आमी फुडें आमचे सेवा तुमी आमची पात्रां भोगोस आनी नमान मरिये कृपे करुणे स्वामी तुझे संगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे येसू पगेती मरिये देवाचे माये आमच्या खातीर विनंती कर आता आमच्या मरणाच्या आमेन नमान मरिये कृपे करुणे स्वामी तुझे संगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे येसू पगेती मरिये देवाचे माये आमच्या खातीर विनंती कर आता आमच्या मरणाच्या आमेन मरिये कृपे करुणे स्वामी तुझे संगता बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन वचनो देवालीना तुम्ही आपल्या रांता तुमच्या आत्म्याक अंतिम नमान करून ताका विदाय मागून आमी सगळं मेळ्ळ्या बरं कोणाक असं सुखाना बरं नव्या जिविताक बरोबर आसा आज ते जावन त्या कुटुंबातूच खातीर जैता देव तांकां तूं कसो म्हणून आमच्या संत क्रिस्तून आदार दिवन कष्टा तेल्या नोया वचन भक्तेल्या नोया दितलो विशेवां तुमकां कष्टा तेल्या नोया वचन भक्तेल्या सरकार सोम्या असे तोलो
पवित्र बाबा सौर पद्धतीने आणि सिस्टमच्या देवा आम्ही तुका समर्पण प्रार्थीत आहोत तुझ्या साखरा विद्याम निरांत आत्मो या संसार बद्दल योग फरमायला ताका उजवाड असो आणि शांती समाधान जागो फलत मरणाची दारा तो सुरक्षित उतरून वसो आणि भक्तांच्या निवासान आणि अब्राह्मण आणि ते बसवेला भागी प्रकाशांत तो असो त्याच्या आत्म्याक कसलेच नष्ट जायला जाऊ पगार वरता तो पुनर्जीवन असो आणि इनाम दिवसो दीस उद्याताना ताका तुझ्या भक्ता बराबर पुनर्जीवन कर त्याचे अपराध आणि पातका भोगस आणि तो तुझ्या अमर जीवित आणि शासनाचे राज जडो ख्रिस्त आमच्या आसमिया आणि फादर आमेन. प्रार्थना का तुझ्या बापा आणि सर बुजवणीच्या देवा तो शासनिक मगाने आमचे जतन करताय आणि मरना सोकाळो जीविताच्या उजवाडान बदलताय दुकान सुस्कर्तल्या तुझ्या साखरांचेर तुझे दिष्ट घालपणाने कंतपर्यंत राखता सर्वेश्वरा सातवा सासरो आणि बॉड आणि या दुखाच्या काळोखाने वेळापात हाव तुझ्या मुखामळाच्या उजवाडाक आणि शांतीक आमकां उबार तुझ्या पुतान आमच्या सुम्यान आपण मरून आमच्या मरणाचो नाश केलो आणि पुनर्जीवन सह नवे जिवीत आमकां दिलें आमी तुजे सेवा अवश्य कर आणि या विनाशी जिविता उपरांत आमच्या दोळ्यांचे सर्व दुखां पुसून येतली थंय आमच्या भाव भयणी कडेन आमकां एकवटाय क्रिस्त आमच्या सुम्या बरी फाते आमेन.
तुका तुझेच श्री देवा तुझेच श्री देवा तुझेच श्री पैनात रे असता ईशिवाशे सूर्योतरी देवता मोचेर काळते बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमच्या सुम्या जेजू क्रिस्ताची कृपा देवाचो मोग आणि पवित्र आत्म्याचो एकवट तुमचे सोवे आसूं देवादीन आमच्या भावा विलियम मिरांदाच्या मरणातय दूख पावच्या भावां भयणीनो आमी जी येतल्या आमी सासनाक थंय जी येतल्या म्हणून तवळ तवळ आमी गीत गायता आजय आमी गायलां आसतलें हें गीत आमचो बरोवसो
त्या बरोवशान लिपोनासो आमचो भावार्थी परगट करता. हेंच गीत आनी ती उतरां ही आमच्या देवादीन भावान साबार फावटी गायिल्लीं आनी पातयिल्लीं आनी भावार्थ उसारलो. असं जाल्यार सासणाचें जिविताचें इनाम जोडचे खातीर तो ह्यो संवसार सोडून देवाच्या हाताक आपलो ओत्म ओतपून दिवन गेला. 82 वर्सांचें ताचें जिवीत. एक बरो पूत जावन, एक बरो एक भाव जावन, बरो एक पुती जावन, बरो एक बापूय जावन, बरो एक आजो जावन आनी बरो एक मांव जावन आनी बरो एक क्रिस्ती व्यक्ती जावन तो जियेल्लो आसा. देवान ताका ताल्लें जिवीत ताणें फुलां बरीं परमळयलें, वाती बरीं जळयलें. नितीवंताचे आत्मे देवाच्या हातांत सांबाळ्ळीं पवित्र पुस्तकांनी उतरां ताच्या जिणेंत ताणें रुतां करून तो पेसाडलो. देवा ती विशेश ताका पातये नाशिल्ली. तांकां एक दीस तो एका आयतारा मिसाचें बलिदानाक तो हाजर जातालो. ताचो भावार्थ तो परगडतालो. ताच्या भावार्थाक इनाम जावन देव ताका सर्गाचें सूख फावो करून दी. ताचो आत्मो पुलगोत्री जावन नितळ कर न्ही. एक दीस सर्गार रूप पळोवन ताका तें भाग फावो करून मागता आसतना ताच्या दुखेस्त पुतां खातीर, दुवां खातीर, सुनां आनी जावयां खातीर, नातरां खातीर, भावां आनी भयणी खातीर, सोमेस्तां खातीर मागया. ताच्या मरणा वरवीं दुखेस्त जाल्लीं तीं बरोवशान हें मरण घेवंक तांकां साध्य जावन दी म्हूण तांचे खातीर ह्या मिसा वेळार आमी मागया. प्रार्थुया. देवा आमच्या बापा, तुज्या गोपान फातक्यांक मेळटा काकुळडीचो सागोर आनी भाग्यवंतां सुखाचो समदेर. विलियम आमच्या भावाची कूड आज आमी भावपणाच्या मोगान मातयेक लायता. तर ह्या विनाशी जिविताच्या पासांतलो ताका सोडून तुज्या विंचलेल्या संगाती सासणाच्या सुखांत वांटो दी आनी पुना जिवंतपणाच्या दिसा कुडी आनी आत्म्या सयत तुका रूप भोगूंक पावय. आमच्या सोमयान तुज्या पुता जेजू क्रिस्ता वरवीं तो खरो देव तुजे सोवें पवित्र आत्म्याच्या एकपणान जियेता आनी राजवट चलयता सासणाच्या सासना. आमेन. सांत पावलोन कोरिंथारान बरयल्या दुसऱ्या पत्रांतले वचप. भावा भयणीनो, संवसारी आसा तें आमचें बिडार म्हणजे कूड म्हणलो आमचो तांबो मोडोन गेलो जाल्यारय देवान तयार केल्लो म्हणजे हातांनी बांदिनातलो ससनाचो निवास आमकां सर्गार तयार आसा म्हूण आमी जाणा. ह्या पासत आमी सदांच धैर्यान जियेता. आमी कुडींत वस्ती करीसर सोम्यातान पयस आसा म्हूण आमी जाणा. कित्याक आमी आमच्या दोळ्यांचे दिश्टीन न्ही बागार भावार्थाच्या उजवाडान चलता. आमचे देर विशेष देखून आमचे हे कुडीचे बिडार सोन सोम्याच्या घरा वचून रावचे बरें म्हूण आमकां दिसता. देखून आमी सोम्या सवें आसूं वा ताचे तावन पयस आसूं ताका मानून चलचो आमचो एकच उद्देश. कुडीच्या जिवनान केल्ल्या बऱ्या वा खोट्या कामाचो प्रतिफळ आपणाक लाभचे खातीर हर एकल्यांक देवाच्या निती आसना उजेर जुर्तेक उबी रावचे पडटलें. देवाचे उतर हें. देवाची गोडकार. Serves formoso goli, cains maga unina. Serves formoso goli, cains maga unina. Serves formoso goli, cains maga सर्व मेळटात तो म्हाका विशेव दिता. निशांत उदकाशी म्हाका तो आपूण व्हरता. म्हज्या जिवाक नव्यान घटाय दिता. Serves formoso
सरी तो म्हाका नीट वाटेन चलयता. काळोखाच्या भुयारांतल्यान हांव चलतां तरी कसल्याच वायटाक हांव भियेवचो ना. कित्याक तूं म्हजे सवय आसा. तुजो दांडो आनी भेट आसा ती म्हाका धैर्य दिता. सर्वेस परमोसो गवळी कांयच म्हाका उडेना. गर्दचे बाण म्हज्या दुस्मना हुचेर तुवें तयार केलाय. तेलान म्हजे माथें तूं मागताय म्हजे गोप भरून भोंवता. सर्वेस परमोसो गवळी कांयच म्हाका उडेना. सर्वेस परमोसो गवळी कांयच म्हाका उडेना. वंदन तुका क्रिस्ता महिमे भरीत राया. वंदन तुका क्रिस्ता महिमे भरीत राया. हांवच पुनर्जीवनपणाने जिवीत म्हणटा सोमी. जो कोण म्हाका सत मानता तो सासनाक मोडचो ना. वंदन तुका क्रिस्ता महिमे भरीत राया. वंदन तुका क्रिस्ता महिमे भरीत राया. सर्वेस पोर तुमचे सवय आसो. तुमचे सवय आसो. जुवांव प्रमाणे जेजू क्रिस्ताची शुभ वार्ता. महिमा तुका सौम्या. ते वेळी जेजू लोकां लागीं म्हणालो, हांव सुतो सर्गींत हांव देवून आयिल्लो जिवो उंडो. हो उंडो खाता तो ससनाक जियेतलो. संवसाराक जिवीत मेळच्याक हांव दितां तो उंडो म्हजें समास. तितल्या जुदेव एकामेका वाद विवाद करून म्हणाले, हाणें आमकां आपलें मांस खावंक दिवचें जाल्यार कशें. देखून जेजून तांकां सांगलें, सतत हांव तुमकां सांगतां, तुमी मनशा पुताचें मांस केल्लें करीत आनी ताचें रगत पियेल्लें करीत तुमचें तें जीव आसचो ना. जो कोण म्हजें मांस खाता आनी म्हजें रगत पियेता ताचें तें ससनाचो जीव आसा आनी निमाण्या दिसा हांव ताका जिवंत उठयतलो. कित्याक म्हजें मांस खरें खाण आनी म्हजें रगत खरें पिवन. जो कोण म्हजें मांस खाता आनी म्हजें रगत पियेता तो म्हजें तें जियेता आनी हांव ताचें तें जियेतां. जशें जिवंत बापान म्हाका धाडला आनी बापा वरवींच हांवें जियेतां, तशें जो कोण म्हाका खाता तोय म्हजे वरवीं जियेतलो. हो सर्गांत हांव देवलेलो उंडो तुमच्या पुर्वजांनी केलो त्या उंड्या बरें न्ही. ते मोडून पावले. जो कोण हो उंडो खाता तो ससनाक जियेतलो. देवाचें उतर हें. वाखणली तुका क्रिस्ता. जेजू क्रिस्त तेही मोगाच्या भावानो आनी भयण्यानो, हरी एक मोरनाचें मीस, मोरनाच्या मिसार आमी आयकोवचें देवाचें वतर आनी मिसार करची सगळी मागणी आमकां जिवांत आसल्ल्यांचो भावार्थ घट करूंक आनी मेल्ल्यांच्या आत्म्याक सासनाची शांती मागच्याक आदार लाबोंक. आमच्या देवादीन भावा विल्यमान असलींत मोरनाची मिसांक मस्त भेटयल्लीं
आनी त्या मिसांक हजर जावन ताणें देवाचें उतर आयकून आनी ती मागणी आपणाची करन ताचो भावार्थ घट केल्लो आनी मेल्ल्या उपरांत सासणाचें जिवीत आसा म्हणलो बरोवसो ताणें रुतह केल्लो आनी आतां वांजेलाच्या वाचपान आयकल्या प्रमाणे सासणाक जिवीत दिवचो येवकरिस्त सेवन हांव हांगासर जिवंक येवना हांव सासणाक जिवंक आयलां म्हणलो भावार्थ ताणें घट केल्लो. आमचो हांगा असल्या हर एकल्यांचोय भावार्थ तोच बरोवसोय तोच. आज आमी आनीक इल्लो घट करया आनी आमच्या भावाच्या मरणा फाटल्यान लिपोन आसूं तो मिस्तेर आसूं नियाळ करया. एका मिस्त्रेन एका फोंडाचेर अशें बरोवन घाल्लें, काल हांव तुजे बरी आसुल्लो, फाल्यां तूं म्हजे बरी जातली. फोंडा भितर न्हिदिल्ल्यान उलयल्ल्या बरी ती बरयल्यांत. काल हांव तुजे बरी आसलो म्हळ्यार जिवंत आसलो, फाल्यां तूं म्हजे बरी जातलोय. आज तूं जिवंत आसाय, फाल्यां तूं मरतलोय. अर्थ इतलोच, हर एकल्यांनी एक दीस न्हय तर पयलें वा उपरांत मरोंक आसा म्हणलें एक सत. हर एक जिवीकी मरोंक आसा, पूण आमकां मनशांक आनी प्रत्येक जाण पवित्र स्नान काण गेल्ल्यांक क्रिस्तांवांक ह्या मरणाचो अर्थ विशेष उत्पत्ती ग्रंथ अध्याय 2 वाक्य 7 आमी अशें वाचता, मनशाक धरणीच्या धुळींतलो मातये असो देवान केलो आनी ताच्या नाकाच्या फुडांनी देवान उस्वास फुंकलो आनी माती आसलो तो मनीस एक जिवी प्राणी जालो म्हणटा देवाचें उतर. म्हळ्यार मातयेक जीव ना. देवान त्या मातयेक रूप दिलें. कसलें रूप दिलें? आपणाचेंत रूप दिलें. रूप दिलें आनी सारकें दिलें, पूण तरी ताका जीव नासलो. देखून देवान ताचो जीव त्या मातयेच्या रुपण्या फुंकलो, म्हळ्यार ताचो जीव त्या मातये भितर घालो. देखून तो जिवी प्राणी जालो. प्राणा म्हळ्यार जीव. तो जीव ताका मेळ्ळो. देखून मरतना जें कितें मातयेचें आसा पळय ती आमची कूड, ती मातयेक वेता. जें कितें देवान फुंकुल्लें पळय, कितें फुंकुल्लें? जीव. तो जीव मातये वचना. तो जीव खंय ताणा इल्लो की थंयच वेता. देखून मरणाच्या वेळार आमची कूड ती देवाची जीव भरली कूड न्ही, देवाचो जीव आसली कूड न्ही. ती मानान गौरवान आमी नेटयता, दुबेयता, मानान आनी गौरवान आमी ती निकेपिता. कित्याक म्हळ्यार ती कूड आनी ताचे भितर असलो आत्मो विंगड जाल्लो आसा पळय, एक दीस सांगाता पुन्हा जिवंतपणाच्या दिसा तो सांगाता मेळटलो. देखून आमच्या ह्या भावाची निर्जीव कूड हांगा आसा, पूण देवान ताका दिल्लो प्राण, तो जीव, तो आत्मो तो देवान दिल्लो न्ही. तो देवान फाटीं काण गेला. देवान मनशाक कित्याक रचलें? आमी दोतोरच्या क्लासीक शिकल्या सर्गाच्या सुखा खातीर म्हणून, पूण तें सूख मनशाच्या गर्वा आनी पदका वरवीं मनशान तें होगडायलें. मनशाच्या पदका वरवीं होगडायल्लें तें जिवीत फाटीं मनशाक दिवचे खातीर देवान एक लांबेक तयाराय केल्ली चरित्रां, ताका आमी म्हणटा सोडवणेची चरित्रां. ताच्या निमाणें देव तूं मनीस जालो आनी आमच्या मदें जियोंक आयलो. जेजू क्रिस्ता मरिपात जेजून ताच्या 3 वर्सांच्या परगडजीन ह्या वेळार सर्गा विशीं आमकां शिकयलें, सर्गाचे 7 विशयान आमकां शिकयलें आनी मेल्ल्या उपरांत सर्गाचें सूख आसा म्हूण दाखोवचे खातीर ते गांधना जिवान केल्ल्या विशयान पवित्र पुस्तकान वांजेलान आमकां दाखले आसात. आनी उपरांत जेजूच कश्टलो आनी मरण पावलो आनी पुन्हा जिवान जालो. कितें अर्थ? ताणें मरणाचेर जैत वेलें. देखून सांग पावलो आमकां म्हणटा आमी पातकी आसले हांव तोळ क्रिस्त आमचे खातीर मरण पावलो, मरणाचो ताणें नाश केलो आनी पुन्हा जिवंतपण आमकां आणून दिलें. देखून आमी म्हणटा सांग पावलाच्या उतरांनी जर क्रिस्ता सांगाता आमी मेल्या ताचे सांगाता आमी पुन्हा जिवान जातेले. आमचो भाव क्रिस्ता सांगातात आरंभ केल्ले जिनी पवित्र स्नानान, ताचे उपरांत हर पुढे ताणें सक्रामेंत काण घेताना तें क्रिस्ताचें जिवीत, कृपेचें जिवीत ताचे भितर ताणें हाडलें आनी रुतां केल्लें आनी काल पर्यंत तो त्या कृपेच्या जिवितान तो जियोवन आसलो. देखून मेल्ल्या उपरांत ताचें जिवीत तें देवाच्या हातांत आसलें, सोबीत आनी शाबीत आसतलें म्हणलो आमचो बरोवसो आमचो भावार्थ. मेल्ल्या उपरांत आमी कशीं आसता कोणी पळोवन आमकां फाटीं हांगा सांगलें ना, जेजून मात्र आमकां तें सांगलें. मेल्ल्या उपरांत आमी सर्गार आसतले
ती आज बडव्यावरी आसतलें हांगाच्या जिविता बरी काजर जावचें ना काजर दिवचें हाडचें कांय आसचें ना ह्या संवसारी जिवीत कांय आसचें ना थंयसर आमी देवदूतां बरी आसतलें असलें जिवीत आमकां सुखाचें जिवीत थंयसर दिलां एक बियाळ्या भशेन बियाळो धरणी घालतना एक रितीर आसता तो किरलो न्हू फळ दितना दुसरी ती रीत ताका झाडार प्रमाणे दुसरी ती रीत ताका आसता आमचो आत्मोय तसोच तो मेल्ल्या उपरांत तो देवाच्या घरा सासणाच्या सासणाक देवाक रूप पळोवन आयत जातलो मेल्ल्या उपरांत आमी सर्गा वचना मेल्ल्या तक्षण आमी पुलगोत्री घेता थंयसर पुलगोत्रीन आमी नितळ जावंक आसा देखून ते पुलगोत आसले आत्मे तांचेच तकी कांय करूंक शकनात तांकां आमचें मागणें जाय देखून आमी तो वळतोळ मिसां दिवची मेल्ल्या आत्म्यांक आमचें मागणें जाय आमचो साक्रिफीस जाय तांच्या नांवान आमी दान धर्म करूंक जाय त्या सर बोऱ्या करण्या वरवीं पुलगोत्रीन आसल्या तांच्या आत्म्याक नितळाय लाभता प्युरिफिकेशन म्हणटा आमी नितळ जावन एक दीस निमाण्या जर्तेच्या दिसा तो आत्मो देवाच्या हाताक सर्गाक वेता देखून आमी म्हणचें हरी बडी मागणें करतना सासणाचो विशय ताका दी सासणाचें जिवीत ताका लाभय सर्गाचें सूख ताका लाभय सासणाच्या सुखान आमकां वांटो दी थंय आमी तुजी महिमा भोगूंक पावतले म्हळ्यार ही सगळीं उतरां आमकां भरवशान राखून रावंक आयतीं करतात पूण असलें जिवीत जोडूंक आमकां देवान ह्या संवसारांत दवरलां अशीर वाटेंतल्या भितर सरां म्हळ्यार आमकां सोम्यान म्हळ्यार कृपेचें जिवीत जियो मस्त कश्ट ह्या संवसारांत आमकां आमच्यो म्हणल्यो ताळण्यो आसात आमची म्हणली खुशी आसा आमचे प्रमाणान आमकां जियोंक जाय देखून अशीर वाटेंतल्यान म्हळ्यार वायट सांडा बरें करा हाचें इनाम सर्गार जोडा म्हणून पतग्रडा जिनी बदला आनी हाचें बरें फळ जावन सर्गाक तुमी पावा आमी 2025 वर्सांच्या जुबलेवाच्या वर्साक आसा आनी आमकां दिल्लो विशय जावन आसा आमी बरोवशाची यात्रिकां आमी पयनारी सर्गाच्या कुशीन पयन करनासा आनी एक दीस आमकां सर्गा वचोंक आसतलें म्हणल्यार बरोवशांत आमी आसा असल्या बरोवशाच्या वर्सा ह्या आमच्या भावान ताचें संवसाराचें जिवीत संपयलां हें संवसाराचें पयन संपोवन सर्गाच्या सुखाच्या पयनाक तो लागला देखून देव ताका सासणाच्या सासणाची शांती ताका लाभोवन दी ताची पातकां धुवन वचोवन दीत संवसारी आसले जे कूड हांगा मोडून गेल्या तरी सरकार ताका एक देव खंडी जावन जागो तयार करून आसा तें इनाम तो जोडून दी आनी आमकां एक दीस ताचे बरींत एक नितळ कृपेचें भगवंत मोर आमकां फावो करून दी आनी थंयसर एक दीस ताका आमी भेटतले हांव आनी आमचो बरवसो आनी भावार्थ जिवाळ करतले म्हणल्यार बरवशान ताच्या आत्म्या खातीर मागया आनी तेन्ना सर्गाचें सूख आनी बरवस तुमचें आत्म्याचें काण युकरिस्त आतां जेजून आमकां वांजेलान बसयल्लें तें सेवन आमचोय भावार्थ घट करया बरवसो जिवाळ करया ही कृपा ह्या बलिदाना वेळार आमी मागया उबी रावया आमच्या भावाच्या आत्म्याक मागोन आमची मागणी भावार्थ्यांची प्रार्थना आतां आमी देवाक भेटोवन दिवया आमची जावा बापा आमचे मागणे आयक बापा आमचे मागणे आयक पवित्र सभेच्या मुखेल्यांनी देव परजेक आम्हा जिविताचो भरोसो शिकोवंक तांकां तांची कृपा दी म्हूण मागता बापा आमचे मागणे आयक आमच्या गांवच्या फुडाऱ्यांनी मनशा जिविताचें मोल उखलून धरन सर्वांक संतोशान जियोवंक आदार दी म्हूण मागता बापा आमचे मागणे आयक देवादीन जाल्ल्या आमच्या भावाक सासण जिवीत आनी आमच्या भावा मरणा थंय दुखे जाल्ल्याक बुजवण दी म्हूण मागता बापा आमचे मागणे आयक मरणाच्या तडीर आसलेल्यांक सवस्काय आनी पिडेशिणेंत आसलेल्यांक बरवसो दी म्हूण मागता बापा आमचे मागणे आयक क्रिस्ता थंय जिणयेचो शेवट आसा म्हणलें सत आमच्या युवाजनांक समजोवन ते परी जिवंक तांचो आदार दी म्हूण मागता बापा आमचे मागणे आयक भोव मोगाळ बापा ही आमची मागणी दयेन स्विकार कर प्रत्येक जाण ही आमच्या भावाक सासणाची दारां वगड ताणें केल्लीं अस्कत किंवां आसलीं कितेंय पातकां आसात तर आमचे बेटोवच्या बलिदाना द्वारे धुवन ताका नितळ कर आनी एक दीस सासणाच्या सासणाक तुका रूप पळोवंक तुजें भाग ताका फावो कर म्हूण मागता हांव तुज्या पुता जेजूचे नांवी आमेन. पान नंबर 107 C29.
सर पदवेदार देवा बापाक मानता तसलें जावं म्हणून मागात. हे तुमच्या हातांतले बलिदान आपल्या मानाक आनी महिमेन आमच्या नेमके होवी सभेच्या आदावाक सर्वेस्पर मानून. दयाळ बापा, आज आमी मातयेक लायता ह्या आमच्या भावा विलियमा पासत हो फारीकपणाचो यज्ञ आमी तुका भेटयता. ताच्या आत्म्यांत कसलेंय पथकाचें कथ उरलां जाल्यार दयाळपणी तें धुवन काड आनी तुजें सूख भोगूंक ताका व्हर. हें आमी मागता तुज्या पुता जेजूचे नांवी. सर्वेस्पर तुमचे सोवें आसूं. तुमचे सवें आसूं. आमची काळजां उबारुया. सर्वेस्परा थंय उबारता. सर्वेस्पर आमच्या देवाक दिनवा आसूया. अशें आमी करूंक फावो. सर्वेस्परा पवित्र बापा, सर्व पदवेदार आनी सासणाच्या देवा, सर्व काळी आनी सर्व थंय जेजू क्रिस्त आमच्या सोम्या वरवीं आमी तुका दिनवा आसूंक फावो. हो कायदो नितीचो आनी आमच्या फायद्याचो. मरण आमच्या पातकां फावो जाल्ली शिक्षा, तरी तुज्या कणवळायेन जेन्ना पातकाक लागून मरणाच्या घासाक आमी सांपडता, तेन्ना जेजू क्रिस्ताच्या जैतान आमची सुडवण जाल्या देखून ताच्या सांगता नव्या जिविताक तूं आमकां आपयताय. ह्या पसो देवदूतां आनी भक्तां सांगाती प्रितुमेर निरंतरी आमी तुजी स्तुती गायता. बापा, खरोच तूं पवित्र, तुमचो सगळ्या पवित्रपणाची झर तुज्या पवित्र आत्म्या धाडून ही देणी पवित्र कर आमी मागता. जावं ती आमकां आमच्या सोम्या जेजू क्रिस्ताची कूड आनी रगत. आपलेच कुशेन कश्ट मरण सोंसूं वेच्या आदीं ताणें उंडो घेतलो. तुका दिनू वाचून तो मोडलो, तो आपल्या सिसांक दिलो आनी म्हळें, हो तुमी सुमेस्त घेया आनी खाया. ही म्हजी कूड तुमचे बसत समर्पूंची. तेच पळी जेवण जातच ताणें काल्स घेतली, तुका नव्यान दिन वाचलो, ती आपल्या सिसांक दिली आनी म्हळें, तुमी सुमेस्त घेया आनी हांतलें पियेया. ही म्हज्या रक्ताची काल्स, नव्या आनी सासणी कराराची रगत, पथकांचें बक्षाने मेळच्याक तुमचे पासत आनी सुमेस्त मनशां पासत तें वारोवतलें. हें म्हज्या उडासाक करा. बाबा तसो गट पगटुया.
बापा जेजूच्या मरणाचो आनी पुन्हा जिवंतपणाचो आमी भक्तीपणी उडास करता आनी हो जिविताचो उंडो आनी ही सोडवणेची काळचो तुका समर्पिता तुजे मुखार येवंक आनी तुजी सेवा करूंक आमकां फोव केली देखून आमी तुका दिनू आसता आनी जेजूची कुडन रगत सेवतेल्या मातसो मेस्तां पवित्र आत्म्या वरवीं एकठांय कर म्हूण आमी नम्रतायेन मागता. सर्वेस्परा आख्या प्रितमेचेर विस्तारलेले तुजे पवित्र सभेचो उडास कर आनी फ्रांस आमच्या बगेवन बापा पेट पावल आमच्या गवळी बापा आनी सगळी याजाकी वर्गा बराबर तिका प्रितिमोगांत वाडय. सर्वेस्परा तुजे साकरा विलियमाची खागूत कर ताका ह्या संवसारांत तुवें आपोवन वेलोय जसो पवित्र स्नाना वरवीं जेजू बराबर तो मेलो तसोच ताचे बराबर तोय पुन्हा जिवंत जावं. पुन्हा जिवंतपणाचो बरवस्तो दरम्यान ते आमच्या बाबांची काकूत कर तांकां आनी तुजे इश्टगतवेल्या समेस्तांक तुज्या पडसळ तुमकां म्हणलें पळोवंक फावय कर. आमा समेस्तान दया कर मागता अवकार मी देवाची मेसंगाती सांस्कृती सपती भगवान धर्मतान सर्व काळी तुका मनवळ्यात सगळ्या भक्ता बराबर ससनाच्या सुखान आमकां वांटो दी तांच्या संगाता तुजी महिमा आमकां फावय कर जेजू क्रिस्ता तुज्या पुता वरवीं. त्यास जेजू वरवीं त्यास जेजू सांगाता त्यास जेजू थंय पवित्र आत्म्याच्या एकपणा सरपोदवेदार बापा सर्वंदन आनी वैभव तुका सासनाच्या सासना. आमच्या सोडून जेजूची आज्ञा मनान धरया आनी ताणें आमकां शिकलेलें मागणें मागून ताका सेव करिसा सेवच्याक आमी आयतीं जावया. आमच्या बापा सर्गीं तुजें राज आमकां येवं तुजी खुशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशी आमची पातकां बगस आनी आमकां ताळ्ळेंत पडोवंक दिवनाका पूण वायटांतली आमकां निवार. सर्वेस्पळा सर्व वायटांतली आमकां निवार. दया करून ह्या जिवितांत सवस्त काय आमकां दी सर्गींचे भाग आनी आमच्या सोडवंदारा जेजू क्रिस्ताचें येणें बरोवशान अतिरेकतेल्यांक आमकां तुजे उदार काकुळतेन सर्व पातकांतली सुटय आनी सर्व आकांतांतली वाटाय. कित्याक राजवटकी पदवी आनी महिमा तुजीच क्रिस्ता तुवें तुज्या आदम दुतां म्हळें तुमकां शांती दवरता म्हजी शांती तुमकां दिता. आमच्या पथकांचेर न्हय पूण तुजे पवित्र सभेच्या भावार्थाचेर दिश्ट घाल आनी तुजे कुशे प्रमाणे तिका शांती दी आनी एकवटान सांबाळ. तुजी येताय आनी राजवट चलयताय सासनाच्या सासनाक. तुमची शांती सदां काळ तुमचे सोवे आसो. तुमचे सवे भयणीनो आमी एकामेकाक शांती पाठोवया. देवाचे शेळये संवसाराचे पाप काडटले आमची काकूळट कर. देवाचे शेळये संवसाराचे पाप काडटले आमची काकूळट कर. देवाचे शेळये संवसाराचे पाप काडटले आमकां शांती दी. पळयात ही देवाची शेळी संवसाराचें पाप काडटा ती जेजू क्रिस्त आमचो सोमी. ह्या शेळयेच्या जेवणा हाजीर आसची आमी सर्वांक सुभागी. तुवें म्हजे भितर येवचें म्हाका फावना पूण तुज्या उतरांनीच म्हाका भलायकी मेळटली. पान नंबर 150 D34. Entrega
तुझो फाकर सर्गीच्या त्या जेवणाक तुझ्या सोन्या म्हाका बसर काळीज मोचे राखोन आसा सोन्या तुझ्या येण्या अत्रेगान जीवित म्हाका लाभ संसाराच्या सोडवणारा सर्गाक म्हाका पावय काळीज मोचे राखोन आसा सोन्या तुझ्या येण्या अत्रेगाना लायेन आसा धन्या तुका सेजा. प्रार्थुया. सर पदवेदार देवा, आयच्या दिसा विलियम आमचो भाव ह्या संवसाराक अंतरून गेलो. आमी आतां भेटलेल्या जेजूच्या बलिदाना वरवीं ताका सर पातकांचो निवारो नितळ कर आनी पुना जिवानपणाचो संतोश सासना भोगूंक व्हर. हो उपकार आमी मागता आमच्या सुमया जेजूचे नांवी. देखीन बसा. सरले आमच्या भावाक विलियम मिरांदाक श्रद्धांजली पाठयता आनी तशेंच दुखेस्त ताच्या दुखेस्त कुटुंबाक बुजवण पाठयता त्या वाड्या सगुरकार मानेस्त विल्फ्रेड मोनीस. आवय बापाय मुखांतर ह्या संवसाराक जल्मवच्या हर एक मनशाक देव आपणाचेंच एक मिसांव दिवन धरता. ते मिसांव आनी संवसारी जिविताची अवधी समतस ह्या संवसारांत जियोवच्या आमी हर एकल्यांनी त्या संवसाराक उतरून वचोंक आसा. एक जणारे अशें म्हणटा, मनशाचें जिवीत जावन आसा एक पैण. मनशान संवसाराक जल्मतनाच कन्फर्म रिटर्न टिकेट आसलें एक पैण म्हूण तो सांगता. अशें आपली 82 वर्सांची संवसारी जिणी जियोवन परच्या 9 तारखेर आमचो मोगाचो विलियम सर्गी देवबापाच्या घरा उतरून गेला. देवादीन जॉन मिरांदा आनी देवादीन मोनिका मिरांदा हांच्या 10 जाणां भुरग्यां पैकी दुसरो जावन किऱ्यांत ताणें जल्म घेतलो. संवसारी जिवितांत काजरी बेस्ताणें विंचतना बेलाडेच्या क्रिस्तीन मिरांदा लागीं ताचें लग्न जाल्लें. तांच्या लग्ना जिवितांत 4 जाणां भुरग्यांचें देणें तांकां फोव जालें. पयलें प्रमिळा, दुसरो प्रवीण, तिसरें लविना आनी चवथो प्रकाश. अशें 4 जाणां भुरगीं आनी तशेंच 8 जाणां नात्रां सांगता कुटुंबा जिणेचो संतोश आमच्या मोगाच्या विलियमान वांटून घेतलो.
ताची पतीण क्रिस्तीन मिरांदा 2008 इसवेंत देवादीन जाल्या उपरांत कुटुंबाचो सगळो हारभार ताणें सांबाळला. आपल्या 14 जाणां भुरग्यांक बरो फुडार लाभच्याक तो खळमीत नासता वावुरला. वृत्तेंत विल्यम एक दोणकार जावन आसलो. कितें तशेंच भोंवतणीच्या परिसराच्या लोकांची मस्तायकी नितळ करून आपलें कुटुंबा जिवीत ताणें बांदून हाडलें. दामस्काट तशेंच मुंडकुरांत ताका दोणकाराच्यो आंगड्यो आसल्यो. मुंडकुरांत सायकलार वचून वीज सक्तेचो वापर उणो आसतना इंगळ्याची इस्त्री वापरून जायत्यांचे वस्तूर म्हणजे मुस्तायकी नितळ करून एक होगलिकेचो वावर ताणें दिला. प्रत्येक जावन आमच्या किऱ्यांतल्या तशेंच यासविडीच्या याजकांच्या वेगारांच्या पाद्र्यांची मुस्तायकी नितळ केल्लो एक होगलिकेचो वावर ताणें दिल्लो आसा. ताका 73 वर्सां संपता पर्यंत दोणकाराचें काम ताणें केलां. ताच्या उपरांत आपल्या कुटुंबा सांगता तो जीवन आसलो. फाटल्या 1.5 वर्सांत हांव तो अस्वस्थ आसलो आनी फाटल्या 1 वर्सांत हांव ताच्या दुवे सांगता थाकोडेंत तो वस्ती करनासलो. कुटुंबाचो विशेष मोग आमच्या मोगाच्या विल्यमाक आसलो. कुटुंबादारांनी सांगता मेळचें म्हळ्यार ताका बारीच खुशी. विल्यम ताच्या निमाण्या नातीच्या जल्म दिसाक राखून आसलो. अशें पुरच्या दिसा त्या निमाण्या नातीच्या जल्म दिसा ताची सगळीं कुटुंबादारां सांगता आसली. तो सगळो दीस ताणें संतोशान करशिला आनी ताच्या दुसऱ्या दिसा म्हणजे 9 तारीखेर तो आपल्या कुटुंबा सांगता संतोशान आसलो आनी अशें उलोवन आसतनाच ताचो आत्मो ताणें शांत रितीन देवाक समर्पण दिलो. आमचो मोगाचो भाऊ देवादीन विल्यम मिरांदा ह्या संवसारांत जियेत आसतना भोव साद्या रितीन हेरांक पेल्यांक मानवची जिणी तो जियेला. अशें ताणें केल्लें सर्व बरेंपण सर्वेस्पर देव मानून घेवन दी. मनशा सैंबाच्या अचकतकाये वरवीं ताणें केल्लीं पातकां देव ताका बोगसून दी आनी सर्गी बासायिल्लें इनाम ताका फावो जावं दी. अशें ताच्या आत्म्याक साल्वां जावं हांव मागतां. कुटुंबादारांक बुजयतां ही मोगाची श्रद्धांजली ताका हांव अर्पितां. अशें देवादीन आमच्या भावाक म्हणजे देवादीन विल्यम मिरांदा ताचे आत्म्या पासत आमी मागया. ससाण विशेव ताका मागया. सर्व आमी सांगता म्हणया. ससनाचो विशेव दी ताका येसुम्या आनी निरंतर प्रकाश ताचेर फांकोन दी. समाधानान ताचो आत्मो विशेव घेवन दी. आमेन. कुटुंबा तर्फेन देव बरें करूं म्हणची 2 उतरां. देवादीन विल्यम मिरांदा अस्वस्थ आसतना ताची भेट केल्या, ताची साखर केल्या, तशेंच ताच्या सर्व गरजांक पावल्या सर्वांक कोणाचेंच नांव काडिनासतना हांगासर देव बरें करूं म्हणटा. विल्यमाची भलायकी बिगडतना ताची भेट करून ताच्या सर्व आत्मीक गरजांक पावल्या सर्व याजकांक हांगासर देव बरें करूं म्हणटा. ह्या मरणाच्या रितीक कुटुंबादारांक आमकां सर्व रितीन सहकार दिल्या आनी ह्या मिसाच्या बलिदानांत सहभेटवणी केल्या. आमचो फिरगज विगार बाप ऑजवाल्ड मोंतेरो हांकां आनी मिसाचें बलिदान भेटयल्या कुटुंबाचो याजक बाप बोनिफास पिंटो आनी ह्या मिसाच्या बलिदानांत वांटो घेतल्या येसुडेचे याजक फादर मेल्विन, फादर जॉर्ज आनी फादर ऑल्विन हांकांय देव बरें करूं. मरण घडिल्ल्या वेळार ताचे पासत मागोवंक सांगता मेळिल्ल्या आनी मरणाच्या रितीक सहकार दिल्ल्या सुकुरमाय वाड्याकारांक देव बरें करूं. सांगतास ह्या मरणाच्या रितींत भाग घेवन देवादीन आमच्या भावा पासत मागल्या तुमकां सर्वांक एका सुत्रान कुटुंबा तर्फेन देव बरें करूं म्हणटा. देवादीन विल्यम मिरांदाच्या आत्म्याक शांती मागून 7व्या दिसाचे मीस परवां सोमारा दिसा 14 तारीखेर सकाळींच्या 9:30 वरांचेर ह्याच देव तेंपलांत आसतलें. कुटुंबा तर्फेन तुमकां मोगाचें आपोवणें परत देव बरें करूं. भावा भयणीनो, मिल्ले कुडीक मातयेक लावन सो कायदो बावर्त्यांचे साली प्रमाणे पाळटना दनिया देवा विश्वासान प्रार्थुया. ह्या आमच्या भावाची आमी मातये लायतात विनाशी कूड सर्वेस्पर भक्तांच्या वर्गांत पुना जिवंतपणांत अविनाशी करूं आनी ताचो आत्मो भाग्यवंतांच्या जोम्यान मेळो. अशें मरणाच्या झाडांतलो आनी पातकांच्या फासांतलो सुटोवन बापा लागीं राजी जावन बोऱ्या गोवळ्याच्या खांदार
सासणीक रायाच्या परिवारांत निरंतरी वैभव आनी भाग्यवंतो सांगात ताका फावो जावं. सर्वेश्वराच्या दूतानो ताका मेळोंक येया. अज्ञाताच्या स्वागत दिवून परमेश्वर अदित करा. तुका आपयलो जेसू तुका स्वागत करू. अब्राहमाच्या गोपाळ देवदूत तुका व्हरून पावो. सणाचो विशेष सर्वेस्परा ताका लाभय आनी निरंतर प्रकाश ताचे वांग. देवाच्या मागे वोंगालो ताच्या आदाराक येया. सर्वेस्पराच्या दूतानो ताका मेळोंक येया. अज्ञाताच्या स्वागत दिवून परमेश्वर अदित करा. भोव दयाळ बापा, आमच्या भावाचो आत्मो आमी तुजे अधीन करता. क्रिस्त थंय मेल्ल्या सगळ्यां बराबर निमाणे दिसा क्रिस्ता सांगाता पुन्हा जिवांतो जातलो म्हूण तिर बरोवशेन आमी पाती येता. ह्या विनाशी जिवितांत तुज्या साकराक साबार देण्यान तुवें बरलोय. अशें तुज्या उदार मोणाची आनी क्रिस्ता थंय भक्तांच्या एकवटाची कुणां आमकां दिली देखून आमी तुका दिनू आसता. सर्वेस्परा, आमचें प्रार्थना तूं काकुळतेन मानून घे. तुज्या साकराक सर्गींचीं दारां उगड आनी आमी ह्या संवसारांत आजून आसां तीं भावार्थ्यांच्या उतरांनी एकामेका बुजवण दिवशीं कर. अशें क्रिस्ताचो हें पावण तुज्या सांगाता आनी आमच्या भावा बराबर आमी सगळीं सदां काळ जियों. क्रिस्ता आमच्या सोम्या वरवीं. आतां आमी पुरशेवार सुमित्रेक या पुरीस मुखार वचून दी. थंयसर मुखल्या दारवाट्यांतल्यान वचूंक प्रयत्न करा आनी थंयसर वचून मुखल्या पुरशेवांक सांगाता मेळा. लायनीर गेल्यार बरें दिसता. स्वागत करो आनी सर्गींच्या जेरुसलेम शिरा वरून पावो. पवित्र तंबाचे सुवाते हांवें देवाच्या घरांत हांवें तुझे सशी देवा तुझे सशी कुसांपुनी म्हाका ओळखू लागी गायान मुझे तुका तुझे सशी देवा तुझे सशी देवा तुझे
तुम्ही जेजू क्रिस्ता 3 दीस पुंडान विशय घेवन तुजेर विश्वास दवरता जे पूर्ण तुवें पवित्र केले अशें जरी कुडी निकेपून ते उपकारता तरी पुन्हा जिवंतपणाचो बरवसो वाडयता ही आमचें प्रार्थना मानून घे ह्या फंडान तुज्या साकरा विलियमाक शांत विशय मेळो तूंच आमचें पुन्हा जिवंतपण जिवीत देखून ताका पुन्हा जिवंत करतास तुज्या मुखामळाच्या उजवाडान सासना प्रकाश बघून ताका पावय तुजी येताय राजवट चलयताय सासनाच्या सासनाक आमेन.
आमच्या भावाक ह्या जिवितांतलो आपणा जशी देवान आपयलो देखून मातयेची केल्ली ताची कूड आमी मातयेक लायता पूण मेल्ल्यांतलो पुन्हा प्रथम जिवान जाल्लो क्रिस्त आमची विनाशी कूड आपले कुडी सारकी अविनाशी करतलो देखून आमच्या भावाक सुम्याचे अधीन करुया सुमी आपले शांतीन ताका वेंगू आनी माण दिसा ताची कूड पुन्हा जिवान करूं आमच्या भावा पसत आमच्या सुम्याचे जो क्रिस्त लागीं आतां प्रार्थुया ताणें म्हणलें हांव पुन्हा जिवंतपणाने जिवीत म्हाका सत मानता तो मोरोस जाल्यार जियेतलो आनी म्हजे थंय जियेता आनी म्हाका सत मानता तो सासनाक मोरचो ना आजाराच्या फोंडार धरले सोम्या आमची दुकां पुसून काड मेल्ल्यांक जिवान कितें आमच्या भावा सासणीक जिवीत दे आपले पाप रडलेल्या सोराक तुवें बसयलोय आमच्या भावाक तुज्या राजांत घे भावाक पवित्र नांवावरी नितळ केलोय आनी पवित्र तेलान ताचेर मोर मारली ह्या भाग्यवंतांच्या जम्यान ताका एकठांय आमच्या भावाक तुज्या कुडी रातीच्या पवित्र जेवणाक बसलोय ताका तुज्या सर्गीच्या जेवणाक बसय आमच्या भावाच्या मरणावर आमी दुखेस्त जाल्या भावार ताचे बुजवणेन आनी सासणे जिविताच्या भरवशान आमकां धैर्य दे सम्यान शिकयले मागणे म्हणया सर्वेस्परा आमी तुजे लागीं प्रार्थना तुज्या मेल्ल्या साकराची विलियमाची काकूळ कर आपल्या करण्याची शिक्षा ताका दिवं नाका कित्याक तुजी खुशी पाळून ताका मौन आसलें खऱ्या भावार्थान हांगा ताका भावार्थ्यान ते एकवट आयलो तेच परी तुजे काकुळतीन सर्गीत देवदूतांच्या वरान ताका स्वागत मेळो क्रिस्ता आमच्या सुम्या वरवीं देवा तूं भक्ती बरीत मागण्या कान दिताय आज भक्ती निकेपुंच्या ह्या आमच्या भावाक विलियमाक विंचतेल्या सांगाता सर्गींच्या सुखांत वांटो लाभय क्रिस्ता आमच्या सुम्या वरवीं सासनाचो विशय सुरेस्परा
ही